म्यूजिक डायरेक्टर कुमार संगे जाई गाँव घर टोला रे घर में संगे जाई गाँव घर टोला रे लेला न भांगो एको झोरा रे औरी लेला न चिलम गाजा रे देव घर में आई माजा रे औरी लेला न चिलम गाजा रे देव घर में आई माजा रे घर में आई माजा रे औरी लेला न चिलम गाजा रे देव घर में आई माजा रे औरी लेला न चिलम गाजा रे तनी साले बाजे भंगिया तू खाई रोहिया में तन को न धूप सटाई रोहिया में तन को न धूप सटाई तनी साले बाजे भंगिया तू खाई रोहिया में तन को न धूप सटाई नासा करेला मीठा खाजा रे नासा करेला मीठा खाजा रे और लेला न चिलम गाजा रे देव घर में आई माजा रे और लेला न चिलम गाजा रे देव घर में आई माजा रे घर में आई माजा रे और लेला न चिलम गाजा रे घर में आई माजा रे और लेला न चिलम गाजा रे कोनो कमरियन के लागी ना भारा राइटर सोनील जी के दू गाड़ी जाला राइटर सोनील जी के दू गाड़ी जाला कोनो कमरियन के लागी ना भारा राइटर सोनील जी के दू गाड़ी जाला सतिया सावन के बाजे गाना रे सतिया सावन के बाजे गाना रे औरी लेला न चिलम गाजा रे देव घर में आई माजा रे औरी लेला न चिलम गाजा रे देव घर में आई माजा रे। मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो भदई।